प्यार हो गल तो शादी हो गई। तो तू मामी के कैसे पटा ले लगो? ई सुतर रही तो हम जाके इनके लगे बैठ गनी तो ई जगली तो इनकर हाथ पकड़नी तो कहनी कि तो दिल लागल शादी कर। 30 साल के उम्र में कहीं ना कहीं अपना भगिना के ही दिल दे बैठल बनी। लोग ससुर भसुर से शादी कर लेता है, मुंह में का दांत टूट जाता उल शादी कर लेता। हमनी के तो अभी फिर भी नया बानी के हमनी के जब दोनों गोड़ा राजी पानी से तो दूसरे से का करे के पति के भले धोखा दे देम लेकिन इनका के मौका देम है। हाँ देखता नहीं कि महिला कहीं ना कहीं पति के दे देली धोखा और भगिना के दे देली मौका। भगिना कहीं ना कहीं ब्राह्मण होले के पूजनीय होले उनकर जूठ पानी ना पियल जाला और रिश्ता बना लेल बनी ना। तो हम कहनी जे का हो जाई भगने ऐसे भी हंसी मजाक करबे करेला लोग कहनी जे होइए जा। तोरको लाज नहीं लागो? काथी के लाज बा? शादी कइले बन से तो काथी के लाज बा? सामने जौन देखल बानी मामी भगिना के जोड़ी, ई जोड़ी काल के डेट में ये जोड़ी के शादी हो चुकल बा। जो सब सोशल मीडिया पर देख सन कि लगातार वायरल हो रहल बाटे। और ये लोग समझ कि इनकर उम्र पड़ी 12 साल और ये महिला की उम्र पड़ी 30 साल। और समझ कि 30 साल के उम्र में कहीं ना कहीं अपना भगिना के ही दिल दे बैठल बानी। कहीं ना कहीं सबसे बड़ी बात बा वही पर हमने के जान के प्रयास कर बानी सब कि काल के डेट में जौन बीतल दिन बाटे वो दिन शादी भइल बाटे और यहाँ के आप दू गो लड़का अपन छोड़ के ओकरा बाद से भगिना से बियाह कर बानी। आखिर यहाँ में का जचल हुए और बटोखरी जैसे भगिना बड़े इनकर 13 साल उम्र बाटे। आई बातचीत कइल जा कि आखिर इनका में का अच्छाई लागल कि शादी कइला बानी। यहाँ के का नाम पड़ी जी? सीमा देवी। प्यार हो गल तो शादी हो गई। अच्छा का लगता है जीवन गुजार पाई है? ना गुजार पाएम तो हम कमा के खियाम न, सोनी रोपनी करे मैंने जैसे भी कह के यहाँ के पोसम हम। अच्छा केकर किन के दिया देखा नहीं बड़ा झमकौला बनी जी? सब यहाँ के किन के दियल ह। हाँ हो बियाह कर बड़ा हो? हाँ किन के देल हाँ कहिया के? काल के बियाह कर बड़ा? हाँ तो का मामी में देखल होगा? मामी तो समझ मामी भगिना के जौन नाता होला एगो ब्राह्मण और समझ कि पूजनीय लोग होला भगिना लोग। लेकिन तू मामी के कैसे पटा ले लगो? ई सुतर रही तो हम जाके इनके लगे बैठ गनी तो ई जगली तो इनकर हाथ पकड़नी तो कहनी कि तो दिल लागल शादी करे। घर के लोग तरह मना ना कैलस कि बाबू तू अभी नादान बड़ा, अभी बच्चा बड़ा, इतना सब जेसबी समझ कि जेसबी बा तू एकदम छोटी चुकी खिलावना बड़ा ना लका लगा तार जीवन यहाँ के संगे निम हो जाई। हाँ देख सन कि बच्चा के कहीं ना कहीं बढ़िया से अभी जवान नहीं खन भइल ओकरा बावजूद भी कहीं ना कहीं मामी पर दिल दे बैठल बड़े और चाहत रहे कि हम इनका संगे सातों जन्म निभाई और सातों जन्म निभा ले जी। हाँ निभा लेम सो निभा ले। अच्छा तो समाज में का संदेश जाई? लोग का कही भगिना के? कुछो ना कही लोग मतलब करत नहीं के बहुत लोग करता। हमनी के कौन गलत कैले बानी से? तो जाए गाँव नगर के लोग का कहत है बरात? गांव नगर के लोग का कही सब लोग हंसता तो हंसले से का करे के बा? हमनी के जब दोनों गोड़ा राजी पानी से तो दूसरे से का करे के बा? हमनी तो मर्द के दिल पर कहीं ना कहीं दुख बीतत है नु? दुख बीत के चाहे सुख बीते तो काथी कइल जा? उनका के कौन को मुंह नहीं लागत अपने पति के? मुँह केकरा ना लागेले माने अब तो कल बानी कल बनी हो तो इनके संग अब रहे के बाटे? हाँ। अच्छा तो सदिया मैंने कहाँ भइल हुए? तो घर आई हमनी के कल बानी सही से आपसे में कल बानी मैंने घर भी होगा बियाह हो गए? हाँ देखता नहीं मामी और भगिना के अच्छा रोबा तनको ना लगल कि भगिना कहीं ना कहीं ब्राह्मण होले के पूजनीय होले उनकर जूठ पानी ना पियल जाला और रिश्ता बना लेल बनी ना। तो हम कहनी जे का हो जाई भगने ऐसे भी हंसी मजाक करबे करेला लोग कहनी जे होइए जा। तो बाबू जब जवान हुई तो ये तरह बुढ़ापा में नजर तो आए? बुढ़ा जाम तो का हो जाई साथे रहे न। शंकर भगवान के लगे जल रहनी कहलन कि सनकी मेरा चाहिए तो शंकर भगवान हमारी इच्छा पूरा कर देनी जी। ना सोची या चाहे ना सोची अपना घर रही वैसे हमनी का करे के बा? हमनी के अपन में सही बानी से। प्यार के पहिलका बेरी मुलाकात कहाँ भइली भगिना से? रोवा ई मोबाइल से का कहनी है के मोबाइल से? मोबाइल में हम वीडियो मतलब बनाई नहीं तो वीडियो इहो मोबाइल में देखले हो के तो ई कमेंट वमेंट भेजे लगनी यही करते करते प्यार हो गई। प्यार भइला के बाद में कल शादी कर ली। साफ सुथरा बात बताई कि रोवा भगिना पर रहम कि रोवा अपना पति पर रहम? भगिना पर रहम। कैसे बात बाकी रोवा बियाह कर बनी? हाँ बियाह कर लेल बनी। सही बताई? सही बात बा जे बियाह कर लेल बनी। भगिना सही? हाँ। तोरको लाज नहीं लागत? काथी के लाज बा? शादी कइले बन से तो काथी के लाज बा? कि पति का कही है?
कथी कुछ ना कहे हम कथी कहे हम अपन जिंदगी उ जियतानी हम अपन जिंदगी हम जियतानी तो दोनों को लइकन के मुंह ना देखनी हां कि लइकन दोनों लइको हमरा साथ ही रही हैं सन सही लगे जाए हां